नमस्ते। तुस दिक्खा दे the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। बरखा लग्गी दी ऐ, बर्फबारी बी होआ दी ऐ। बड़े दिनें दा वेट होआ दा हा कि जम्मू च कुतै बरखा ब'रै। लोक बमार होए दे, गले खराब होए दे, वायरल चला दा, बुखार चढ़े दे, बच्चें दी बुरी हालत, बजुर्गें दी बुरी हालत। अ'ऊं आपूं बी बमार होई गेआ, पर बरखा कन्नै थोह्ड़ी जेही सेह्त अज्ज ठीक लग्गा दी। मौसम बदली जंदा पूरा। किसान खुश न क्योंकि पानी नहीं ऐ, नैह्रें दी सफाई अजें अप्रैल म्हीने दी कुतै पानी छड्डना, सफाई दा कुतै नाम पत्तर नहीं ऐ। सुक्का पेदा हा, बुरी हालत ही। मुख्यमंत्री आपूं करला दे हे कि जम्मू शैह्र च केह् ते कश्मीर च केह्, झरने सुक्का दे न ते पानी दी कमी होई जानी। बरखा दी बड़ी ज्यादा जरूरत ही। लोकें केई जगह जग बी कीते, मन्नतां मंगियां, सुक्खनां कीतियां कि उप्पर आह्लेआ ब'र इक बारी। ते अज्ज सवेरे 5 बजे दी बरखा लग्गी दी ऐ। भाएं निक्की निक्की झड़ी लग्गी दी ऐ, एह् अच्छी होंदी जेह्ड़ी झड़ी ऐ, क्योंकि दूर तक्कर पानी खेतरें च जेह्ड़ा ऐ जड़ें तक्कर पुज्जी जंदा। नुकसान कुछ फसलें दा होंदा, लेकिन मता सारा लोकें गी इसलै पानी चाहिदा हा। और शैल टैमा दी इसलै बरखा लग्गी ऐ। ते अगर पत्नीटाप दिक्खो ते उत्थै बर्फ बी पवा दी ऐ। होटलें आह्ले बेचारे परेशान बैठे दे हे उत्थै, क्योंकि बर्फबारी होग ते टूरिस्ट जाग ते होटलें ते गड्डियें आह्लें दा कम्म चलग। श्रीनगर बी बर्फबारी होई ते पत्नीटाप बी होई। एह् सारे असें तुसेंगी अज्ज बरखा दे जम्मू दे बी विजुअल दस्सा दे आं ते पत्नीटाप च जेह्ड़ी बर्फबारी होई नुहाड़े बी दस्सा दे आं। अज्ज अच्छा दिन ऐ, खुशी दा दिन ऐ, लोक थोह्ड़े सुखा दी साह् लै दे। चलो अग्गें चलने आं अपने प्रोग्राम च। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना ते कन्नै शेयर करना। एह् एक्स सरपंच न यशपाल, भलवान यशपाल, सुंदरबनी पंजवाल पंचायत दे। बड़ा अच्छा कम्म कीता ऐ। तमाम लोकें कन्नै बेहियै मीटिंग कीती ऐ, सारें कन्नै गल्लबात कीती ऐ कि कोई बी बंदा बोवाइन स्मगलिंग करदा अगर उसी फड़ लैओ, पुलिस कोल बाद च लेओ, पैह्ले अपना इलाज कर लैओ। और होना बी चाहिदा, क्योंकि मती सारियां कंप्लेन आ दियां हां खौड़ ब्लाक दियां, सुंदरबनी दे कुछ इलाके दियां, कि उत्थूं दे लोकल हिंदू जागत जेह्ड़े न, ओह् बी बोवाइन स्मगलिंग दा कम्म करा दे न। इस पंचायत ने इक इनिशिएटिव लेआ ऐ, क्योंकि इ'यै रस्ता जंदा जेह्ड़ा अग्गें निकलदा सुंदरबनी दा मेन रोड पर। उ'नें आखेआ, कोई बी डंगर लेइयै जा दा, उसी रोकी लैओ। अगर लैरी, गौ, मंझ जो बी ऐ, मंगो कागज, सर्टिफिकेट मंगो डाक्टर दा, अगर ओह् ऐ ते फिर छड्डो। अगर मनसने आस्तै कोई गौ लेआ दा ऐ जां अपने रिश्तेदारें दे घर गौ छड्डन जा दा ऐ, ओह्दे बी कागज बनाइयै लेआओ, कन्नै आपूं आओ कि मेरी गौ ऐ, में अपनी भैनू घर देन जा दा। एह् बड़ा बधिया कम्म कीता। इ'यां जगह जगह लड़ने कोला बेहतर ऐ कि इस तरीके कन्नै सारे लोक अगर कम्म करन, पंचायत च कमेटी बनै, लोक बंदे रातीं पैह्‌रे देन, जिसलै गड्डियां आंदियां न रोकी लैओ भाई, दस्सो। ज्यादा हंगामा बनाने दी जरूरत नहीं ऐ। मिगी बड़ा अच्छा लग्गेआ इं'दा सरपंच हुंदा। ते वीडियो सुनो पैह्लें तुसें, उ'नें जेह्ड़ी अपील कीती दी ऐ, बड़ी अच्छी ऐ। मैं एक्स सरपंच पहलवान जसपाल, मेरी पंचायत ऐ जेह्ड़ी अप्पर पंजवाल ए, तसील सुंदरबनी, डिस्ट्रिक्ट रजौरी। मैं दस्सना चाह्न्नां कि उम्मीद बी करना और दस्सना बी चाह्न्नां कि जिस तरह अजकल एह् बपार बड़ा बधी गेदा डंगरें दा, लोकें केह् कीता दा कि हिंदू बी डंगरें बच्छें बपार करा दे। मैं दस्सना चाह्न्नां कि मेरी पंचायत बिच बिंडी, लड़ेआ, गैग, कुंड, नड़ानी, देहरा, चाकली, चरानी, लम्मन, नगर, सुंदरगढ़, एह् जेह्ड़े मेरे इलाके न, मेरे इलाके च मेरी पंचायत दी इक बच्चा एडमिनिस्ट्रेशन बी नहीं दस्सी सकदी और कोई बी बंदा वलंटियर होइयै दस्सी सकदा कि मेरी पंचायत दा कोई बी बच्चा बपार करदा कि नेईं ऐ। पैह्ली गल्ल एह् ऐ। दूआ नंबर एह् ऐ कि जेह्ड़े लोक बपार करदे न, अज्ज दे बाद उ'नें इक चेतावनी ऐ, मेरी सारे बाड़े कन्नै बेहियै गल्लबात होई ऐ। अज्ज दे बाद एह् लोक जा ते जित्थूं डंगरा लैंदे उत्थूं लखाइयै आह्नन, लैरी मंझ आह्ननी ऐ, लैरी गौ आह्ननी ऐ, इक नंबर दा ओह् गड्डी जि'यां गौरमैंट दा आर्डर ऐ इ'यां करियै ओह् डाक्टरी कराइयै उत्थूं दे पंच सरपंच दी, लंबरदार दी, कुसै दी मोहर लोआइयै इक गुआही कन्नै। और बंदे अजकल केह् करदे न कि मेरे इद्धर गड्डियां आवा दियां जा दियां। मैं अज्ज दे बाद दस्सना चाह्न्नां कि जेह्ड़े बी लोक न, एह् बपारी, लैरी गौ कुसै मनसनी ऐ, ओह् आह्नी सकदा, लेकिन लिखी लखाइयै और गड्डी दे कन्नै होना चाहिदा। लैरी मंझ आह्नी ऐ, जोग आह्नी ऐ, लिखी लखाइयै बंदा गड्डी दे कन्नै होना चाहिदा। एह् तुसें सुनेआ सरपंच होरें गी, इक अच्छा कदम ऐ। इ'यै लेआ होर बी जेह्ड़े सरपंच पंच न, उ'नें एह् इनिशिएटिव लैना चाहिदा। अग्गें चलने आं, नेहा चिब होर न सुचेतगढ़ तों, उ'नें कुछ फोटो भेजे दे न। ओह् आखा दे, हालत एह् ऐ कि एह् ग्रां जेह्ड़ा साढ़ा रैपर शादेआं बिल्कुल बार्डर पर ऐ सुचेतगढ़ दा। इत्थै गलियें दे बिच नालियां ते बनी दियां न, पर जगह जगह पर नालियां बंद करी ओड़ी दियां। एह् डिस्प्यूट जेहा बने दा नालियें गी लेइयै, ते पानी सारा जेह्ड़ा ओह् रोड दे बिच खड़ोते दा, लोकें दे घरें च बी पानी जा दा। ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देना चाहिदा डीडीसी तरनजीत सिंह टोनी ते कन्नै उत्थूं दे विधायक जेह्ड़े प्रोफेसर घारू राम भगत। एह् जेह्ड़े फोटो तुसें अस दस्सा दे आं, एह् उत्थूं दे न, रैपर सादियां ग्रां ऐ सुचेतगढ़ विधान सभा दा। ते इस बक्खी चक्कर लाओ ते थोह्ड़ा जेहा नालियां खलाओ, उत्थै जगह जगह बंद कीती दियां न। जि'यां अपनी जगीर होंदी ऐ, अगर नाली बनी दी ऐ, सरकार ने बनाई दी ऐ, ते उसी बंद कैह्ली करना? पानी प्रॉपर चलना चाहिदा ताकि रोड च पानी निं आवै ते लोकें गी परेशानी नेईं होऐ। ओह्दे बाद च साढ़े कोल इक फोटो होर आए दे, भेजे दा ऐ संजय कुमार, संजीव शर्मा, पिंकू शर्मा ते सतपाल होरें। एह् फोटो ऐ, एह् खौड़ विधान सभा दे बिच ऐ, न्यू लिंक रोड, कलाह तू पनियाली, नंबर 9, 2 किलोमीटर दा रोड ऐ। एह्दी डीपीआर बनी गेदी ही, एह् रोड बनना हा, लेकिन एह् कम्म ठंडे बस्ते च पेदा। एह् ग्रां दे लोकें एमपी जुगल किशोर शर्मा होरें गी बी लिखेआ, उ'नें डिवीजनल कमिशनर जम्मू गी बी लिखेआ, district development commissioner DC Jammu गी बी लिखेआ कि इस मामले गी प्रायोरिटी पर दिक्खेआ जा। एह् 2024 च लिखेआ, ओह्दे पर डेट बी ऐ, लैटर तुस कन्नै कन्नै दिक्खा दे ओ, एमपी जुगल किशोर शर्मा हुंदा, पर अजें धोड़ी कक्ख निं होआ। आखने दा मतलब एह् ऐ कि अगर लोकें दी कोई जैनुअन डिमांड ऐ, अगर 2 किलोमीटर दा रोड उत्थै बनदा ऐ ते 15-20 ग्राएं गी नुहाड़ा फायदा होंदा ऐ। ते इस रोड गी बनाने आस्तै अगर डिपार्टमेंट पीडब्ल्यूडी ने डीपीआर बी बनाई ओड़ी दी ऐ, कम्म दा सर्वे बी होई गेदा ते कम्म शुरू की निं होआ? ते उ'नें फिर जुगल जेह्ड़े शर्मा ने एमपी, उं'दे तक अप्रोच कीती, ओह् बी लिखा दे न 2024 च कि इस कम्म गी प्रायोरिटी पर कीता जा, ते अजें धोड़ी कम्म निं होआ। ते हून अग्गें तुस स्हाब लाई लैओ कि सरकार केह्ड़े तरीके कन्नै कम्म करा दी ऐ। एमपी साहब दी बी निं मनोआ दी ऐ इत्थै। ते में चाह्न्नां कि मंत्री साहब जेह्ड़े न उस इलाके दे, सतीश शर्मा होर, ओह् थोह्ड़ा प्रायोरिटी पर इस कम्म गी दिक्खन। खैर, चलने आं अग्गें। साढ़े कोल अज्ज दे जेह्ड़े मुद्दे न, ओह् काफी न। मते सारे लोकें अज्ज सानूं मैसेज भेजे दे न। एह् न विकास शर्मा, पल्लव गुप्ता, एह् लिखा दे न रजौरी लाइन बरनाई दे बिच जेह्ड़ा आर्मी दा एरिया ऐ रोड दे कंढे, ओह्दे पिच्छे पौंदा बरनाई च रजौरी लाइन्स, उत्थै ब्लैक टापिंग दी जरूरत ऐ ते कन्नै नालियां बनाने दी जरूरत ऐ। बरसात शुरू होने कोला पैह्ले ओह् रोड जेह्ड़े अंदर कॉलोनी नमीं बनी दी ऐ, ओह्दे रोड बनी जान ते कन्नै उत्थै नालियां बनी जान, ताकि लोकें गी परेशानी उत्थै नेईं होए। पैह्ले बी इत्थूं तक साढ़े कोल मुद्दा आया हा बिजली दी तारां चेंज करने दा, ओह् होई गेआ हा, ओह् डिपार्टमेंट ने करी ओड़ेआ हा। ते एमएलए नार्थ जम्मू शाम हुंदा इलाका पौंदा, ते शाम जी थोह्ड़ा जेहा इस बक्खी ध्यान देओ, इं'दे लोकें दी डिमांड जेह्ड़ी ऐ, एह् बी पूरी करो। ओह्दे बाद च जी कुलदीप राज होर सानूं लिखा दे न बिश्नाह तों, चक्क बजीरू रोड जेह्ड़ा ऐ, एह् मुद्दा बड़ा पराना ऐ। ते डाक्टर जी भगत जी, थोह्ड़ा चक्क बजीरू आह्ली बक्खी बी राउंड इक मारो ते इस रोड दा बी करो, जेह्ड़ा बिश्नाह चक्क बजीरू रोड ऐ, एह् बी बनी जा, एह् बी लोक बेचारे पक्के रोड पर चलन। रोड दी हालत बड़ी खस्ता, खड्डो खड्ड होए दे न उत्थै। ओह्दे बाद अतुल शर्मा होर सनैला अखनूर तों लिखा दे न कि मीटर रीडर ते डिपार्टमेंट दे कुछ लोकें दी मिली भगत कन्नै इस पूरे इलाके दे बिच इलीगल कुंडियां पेदियां न, जेह्दे कन्नै आम लोकें गी बिजली प्रॉपर नेईं थ्होआ दी, फ्लक्चुएशन होंदी ऐ, क्योंकि बिजली दे कनैक्शन अगर तुं'दे कोल स्हाबा दे लग्गे दे न ते बिच जिसलै कुंडियां पाइयै बाकी कम्म चलदा ते फिर ओह् वोल्टेज अग्गें पिच्छें होई जंदी ते लोकें गी परेशानी आवा दी ऐ। ते मोहन लाल होर जेह्ड़े एमएलए न अखनूर दे, ओह् थोह्ड़ा प्रायोरिटी पर इस मसले गी दिक्खन ते बिजली डिपार्टमेंट दी टीमें गी आखन कि पता करो केह्ड़े मीटर रीडर जां लाइनमैन उत्थै न जिं'दे लोकें कन्नै इलीगल कुंडियां पाइयै ते एह् धंधा चला दा। ओह्दे बाद च साढ़े कोल जी नेक राम, स्वर्ण चंद, सूरम चंद, सुदेश कुमार, अशोक कुमार, रामदास ते सिकंदर कुमार, एह् बी ब्लाक अखनूर दा गै, अखनूर विधान सभा दा। एह् इक डिस्काल भक्ति कॉलोनी ऐ, जेह्ड़ी डिफेंस पर्सनल न, कोई 50-60 घर न इत्थै। मैक्सिमम बार्डर एरिये दे लोक, फौजी जेह्ड़े इत्थै आनियै इस कॉलोनी च मकान बनाए दे न। एह् डिमांड इं'दी बड़ी परानी ऐ ते इ'नें हून जेह्ड़े मौजूदा जेह्ड़े इसलै उत्थै विधायक न, रिटायर्ड एसएसपी मोहन लाल होर, उ'नेंगी एह् भेजेआ उ'नें कि एह् तुस महाराज साढ़ी गलियें दा कम्म जेह्ड़ा कराओ। ते मोहन लाल जी, थोह्ड़ा प्रायोरिटी पर दिक्खो इस मसले गी, क्योंकि एह् पैह्ले बी इक बारी मुद्दा चुक्केआ असें, थुआढ़े कोल भेजेआ। एह् 50-60 घर न, इत्थै स्ट्रीट लाइटें दी जरूरत ऐ ते दो त्रै गलियां न जेह्ड़ियां ओह् पक्कियां कराने दी जरूरत ऐ, क्योंकि उत्थै बड़ा ज्यादा पानी खड़ोते होंदा, घाऽ बूह्टा जमे दा लोकें आस्तै। और फौजियें दी फैमिलियां न, मैक्सिमम फौजी बेचारे बार्डरें पर न, ड्यूटियां देआ दे, उत्थै फैमिलियां पिच्छें रौंह्दियां न, ते उं'दे आस्तै थोह्ड़ा जेहा सोचो। इस भक्ति डिस्काल कॉलोनी दे अंदर स्ट्रीट लाइट ते कन्नै गलियें दा, नालियें दा कम्म जेह्ड़ा ऐ, थोह्ड़ा प्रायोरिटी पर कराएओ। ओह्दे बाद विवेक शर्मा होर न, बिल्कुल एह् बड़ी स्हेई गल्ल आखी दी इ'नें। असें दो त्रै दिन दियां खबरां चला दे आं, जगह जगह दा लोक दस्सा दे न कि साढ़े ग्राएं च बांदरें दा बड़ा आतंक ऐ, चंगी तबाही मचाई दी ऐ। पूरे पूरे ब्रिगेड बटालियनां इत्थै तैनात होई दियां न। मैरा मांदरा चौकी चौरा कोला लेइयै परमंडल तक्कर जिन्ने बी जिस इलाके कन्नै लोक साढ़ा प्रोग्राम दिखदे न, ओह् इ'यै लिखियै पा दे। अज्ज बी सानूं द'ऊं त्र'ऊं जगह, विजय शर्मा होर न, इक रेखा कुमारी होर न, एह् नगरोटे दियां न, सब्जैक्ट दियां। आखा दियां थोड़े थोड़ी न कोई, केई कपड़े गै लेई जंदे। बुरी हालत कीती दी ऐ, घरें दे अंदर इ'यां फिरदे कि घर गै इं'दा। जि'यां साढ़े कोल इक वीडियो आया हा घराना कसालू दा, ओह्दे बाद च जि'यां तुसें दिक्खेआ केह्ड़े स्हाबै कन्नै फिरा दे न। एह् वीडियो परतियै इक बारी चला दे आं अस कन्नै कन्नै, ताकि लोकें गी पता लग्गै कि कि'यां इत्थै दौड़े दे न। लेकिन एह्दे पर इक विवेक शर्मा होरें सानूं मैसेज भेजे दा, बड़ा स्हेई ऐ। उ'नें आखेआ कि बांदर जंगला चा कस्बें च कैह्ली आए, ग्राएं च कैह्ली आ दे न? और ओह्दी बजह ऐ कि अवैध जंगलें दी कटाई होआ दी, फलदार बूह्टे जेह्ड़े ओह् बढोई गे, नमां फलदार बूह्टा कोई लग्गा दा निं ऐ, ते जंगला च खाने गी कुछ निं लब्भग, ते एह् जेह्ड़ी बटालियन ने कुत्थै जानी ऐ? ते इ'नें ते फिर ग्राएं च गै औना, ते फिर जो लब्भै इ'नें खाना। जि'यां तुसें में पैह्लें बी सनाया कि उधमपुर दे कोल इक चड़ेआई ग्रां ऐ, पूरा ग्रां माइग्रेशन होई गेई, पूरे ग्रां च इं'दा बांदरें दा कब्जा होई गेआ। फ्रिज तगर खोह्लियै समान खाई लैंदे हे, बुरी हालत, मतलब जेह्ड़ा कोई जा चंडा मारदे हे उसी। कुत्ते ते लब्भे, तुप्पे नेईं हे लभदे, क्योंकि एह् कुत्तें दे उप्पर बेही जंदे न, कन्न फड़ियै दुहाड़दे न ते कन्नै चंडा मारदे न। ते जित्थै जित्थै ग्राएं दे बिच एह् औंदे न, ते उत्थै इ'यै कम्म होंदा। ते एह्दे आस्तै डिपार्टमेंट जेह्ड़ा फारेस्ट डिपार्टमेंट कन्नै वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट, इ'नेंगी सोचने पौग, इक स्ट्रैटेजी बनाने पौग कि जिन्ने बी साढ़े जंगली इलाके हैन, इत्थै फलदार बूह्टें दी कमी होई गेदी ऐ। एह् विवेक होरें बड़ा सुझाव दित्ता, उ'नें आखेआ जिसलै फलदार बूह्टे गै निं हैन उत्थै, ते केह् खाना? तुस फलदार बूह्टे लाओ, उत्थै बैरियां लाओ, सेब, अमरूद लाओ, होर जेह्ड़े फलदार बूह्टे जेह्ड़े खाई सकदे न जानवर, ओह् लाओ, ताकि एह् उत्थै खान। ते अगर लोकें ने जेह्ड़ा रोड दे कंढे कुछ पाना बी ऐ, ते ओह् बी जंगला च जाइयै पान, ताकि शैह्र आह्ली बक्खी नेईं औन। ते जिसलै कुछ नेईं लब्भेगा खाना गी, ते फिर इ'नें आना ही आना। ते फिर जिसलै एह् औंदे न, ते फिर तुसेंगी पता गै, छड्डदे कक्ख बी निं। ते एह् बड़ा जरूरी ऐ, बड़ा स्हेई मैसेज लग्गेआ मिगी कि एह्दे पर गल्ल कीती जा कि भाई, इन्नी परेशानी लोकें गी अगर आवा दी ऐ, ते उस बक्खी सरकार ने बी सोचना चाहिदा कि अवैध कटाई जेह्ड़ी जंगलें च होआ दी, उसी बी रोकेआ जा। विनय शर्मा होर जी, पंचायत रास लियोड़ तों न, ओह् लिखा दे न कि साढ़े इत्थै इक स्टेडियम दी बड़ी खास जरूरत ऐ, क्योंकि मते सारे खिलाड़ी न साढ़े इलाके दे, ते कन्नै अगर स्टेडियम बनी जंदा, इक मिनी स्टेडियम अगर बनी जंदा ऐ, ते नशें कोला दूर यूथ जेह्ड़ा होई जाग, ते इत्थूं दे खिलाड़ियें गी दूर नेईं जाना पौग। बड़े अच्छे खिलाड़ी न इस पूरे इलाके च, रास लियोड़ दे अग्गें पिच्छें जिन्ना एरिया ऐ, ते मिनी स्टेडियम अगर बनी जंदा ऐ, ते मंत्री सतीश जी, थोह्ड़ा ध्यान देओ। अगर स्पोर्ट्स दे तुस मिनिस्टर ओ इसलै, ते इक निक्का मिनी स्टेडियम बनाई देओ, ताकि बच्चें गी खेलने आस्तै अच्छी जगह लब्भी जा। ओह्दे बाद च सुरेश कुमार होर ने एह् लिखा दे न कि दो बस्सां चला दियां न, जि'यां ई बस दा मसला चले दा पलां आह्ला जेओड़ियें दा, ते ओह् आखा दे कि बस्सां ते दो चला दियां न जेह्ड़ियां पलां आह्ला जंदियां न, लेकिन ओह् जंदियां बाया कलीठ नरैना, लेकिन जेओड़ियां बिच रेही जंदियां न। इक चांह्दे न कि लोकें दी जेह्ड़ी डिमांड आवा दी ऐ कि जम्मू तू जेओड़ियां, फिर पलां आह्ला, एह् जेह्ड़ियां चला दियां न, जम्मू तू नारायणा कलीठ होइयै ते फिर जंदी पलां आह्ला, ते बिच आह्ला रस्ता रेही जंदा, उस बक्खी थोह्ड़ा ज्यादा ध्यान देने दी जरूरत ऐ। ते इद्धर बी अगर दो बस्सां लग्गी जंदियां ते इद्धर दे लोकें गी बी लाभ होई जाग। ओह्दे बाद च चित्रा राजपूत होर न, एह् लिखा दियां न, एह् बी जेओड़ियें दियां न, एह् लिखा दियां, जेओड़ियें तू पलां आह्ला जेह्ड़ा साढ़ा रस्ता ऐ, एह्दी बहुत बुरी हालत होई। 10-12 सालें दा रोड निं बनेआ, खड्डे खड्डे रोड दे उप्पर पेदे न। ते उम्मीद ही आखा दी साढ़ी कि इस बारी सतीश होर जित्तने ते जेओड़ियें पलां आह्ला रोड जेह्ड़ा ऐ, एह् डबल लेन होई जाग, रोड पक्का होई जाग, ब्लैक टापिंग होई जाग, ताकि गड्डियां बार्डर तक्कर पुज्जी जाङन। खड्डें बिच्चा गड्डियां चलाना बड़ा मुश्कल होई जंदा, खास करियै स्कूटियां बच्चें आस्तै चलाने आस्तै बड़ी ज्यादा दिक्कत आंदी ऐ। ते मंत्री जी, थोह्ड़ा इस बक्खी बी तुस ध्यान देओ। ओह्दे बाद च अभिनंदन होर न, इ'नें इक बड़ा स्हेई मुद्दा चुक्के दा ऐ। इं'दा मुद्दा कि आखदा कि गांधीनगर शैह्र दे बिच शटर लग्गा दे न, वायलेशन होआ दी ऐ पूरी, जेएमसी दी पूरी वायलेशन ऐ, पुच्छने आह्ला कोई निं, खिलाफवर्जी इंस्पैक्टर कन्नै होइयै कम्म करवाई ओड़े दे न। पूरे गांधीनगर शास्त्री नगर दे बिच लोकें दे मकानें दे घरा बिच दकानां कड्ढी लेइयां ते शटर लग्गी गे, जबकि ओह् कमर्शियल एरिया निं ऐ, रेजिडेंशियल एरिया ऐ। अगर रेजिडेंशियल एरिया बिच गै तुसें इस स्हाबा दा कम्म करना मिली भगत कन्नै, ते फिर आम दुकानदार केह् करग? शटर लुआने आस्तै ते बेचारा दौड़दा रौंह्दा, ओह्दा शटर निं लगदा। लेकिन रेजिडेंशियल एरिया बिच शटर मिंट च लग्गा दे न। अगर पूरे गांधीनगर दी चैकिंग ते शास्त्री नगर दी चैकिंग कीती जा, 70% जेह्ड़ा एरिया रेजिडेंशियल ऐ, जित्थै दकानां खु'ल्ली गेदियां, लेकिन पुच्छने आह्ला कोई निं ऐ, मिली भगत चला दी ऐ। ते जेएमसी कमिश्नर साहब, अपनी टीम गी दुहाड़ो, आपूं बी बाह्र निकलो ते इलाके च चक्कर लाओ। तुं'दा शैह्र अपना, तुस इत्थूं दे मालक ओ, जेएमसी कमिश्नर। इक राउंड मारियै दिक्खो कि रेजिडेंशियल एरिया जेह्ड़े न, उं'दे च कि'यां कमर्शियलाइजेशन होई गेई ऐ। इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ, नेईं ते इक दिन ओह् बी औना कि लोकें कोठे पर बी शटर लाए दे होने ते शैह्रा बिच गलियें च निकलने दी जगह निं होनी, छड़ी पार्किंग ऐ गलियें बिच। बहु प्लाजा दा शास्त्री नगर जाना होऐ, 40 मिंट लगदे, दौनें साइडें गड्डियां लग्गी दियां, क्योंकि दकानां बड़ियां ज्यादा, घरें दे बाह्र शटर खोह्लियै दकानां बनाई लेदियां, दौनें साइडें गड्डियां लग्गी दियां, तुस निकली निं सकदे बिच्चा। ते इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। प्रोग्राम गी मिगी लगदा पूरा दिक्खेओ, शेयर करेओ, लाइक करेओ, दूर तक साढ़ा प्रोग्राम पजाएओ। खबर दे कैप्शन दे बिच व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने फोटो, मुद्दे अपने भेजो, वीडियो भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी शामिल करचै ते तुं'दे प्रतिनिधियें तक्कर तुं'दी गल्ल पजाचै। कल फ्ही मिलगे, अज्ज इत्थै विराम लैने आं। तुं'दा मता मता धन्नवाद।